अरे सर हम कौन ट्रक जने टकरा गेल रे सर आँख देख के तोरा चलल नहीं होय हां हो भैया चली नहीं चली दौगी चलिए जेने करावे जे ई साथ चाउमीन करावे हो बाबू बाबू चाउमीन चोरा के भागे छी हो भैया हो की कहियो हो हम अपन गर्लफ्रेंड के गेल चलिए खियाब के लागी जे उ सार बम बम देख ले लगा जे बदमार मा लगा तभी से दौगबे अब हो ओइ दुआरे हम भगै छी रे सर ककरो अंगना पैस के ककरो बहिन के जे जिसके अभी छेड़बी तो छोड़ देता वो तो बम बम छले तोरा छोड़ देलको लेकिन हमरा सन आदमी रहतो ना तो कुटी कटा ला के ओते काट देती हूं ओ उ छोड़ल के कहा उ तो कोदार लगे भिरल चले हमरा काटा के लागी हम तो केनो जान बचा के भगली ओकरा घरे से हो तो गलती कर देल के तोरा छोड़ देलको काट देबे के सही साथ अरे बाप रे भाई कई काट देबे के काई हमर ढवाला 200 पेला धोवा सर हमरो मोबाइल से तू ढवा रहा छोड़े मेला ये ना करे ना भैया धोवा के बदला नहीं तू ई चाउमीन खा चाउमीन तो नहीं चाहे तू हमर ढवाला तू बड़ थकले हमरा ला हो का तोरा थक लिया ई चाउमीन कते के था हो हम अपना गर्लफ्रेंड के लागी बड़ा स्पेशल दुकान पर से ले लिए बुझलो कते के हो अतबे चाउमीन 500 के दल के हम तोरा 300 रुपया हम ही द देली ऊपर से ला पकड़ा तू हमरा बेवकूफ समझे छी बेवकूफ नहीं समझे छ सही बात कह छो 500 के चाउमीन हम तोरा 200 में दे चला नहीं चाहे तोरा ढवा नहीं होना शॉर्ट ला शॉर्टे सारे हम हमर से दिए शॉर्ट खोल भैया हो हमर वाला सब तोरा नहीं होतो हमरा नहीं होते ना हमरा घर में एगो बकरी के बच्चा सार बड़ सर्दी आल है ओकरे पहनेबे ला आयो गर्मियों में सर्दी आ जाए है हां से हम बुझबे नहीं खोल हो भैया छोड़ देना हो नहीं ना से नहीं बुझबो हम खोल खोलनी पड़ते हो खोल ला तू कह जा तो 200 रुपया लेने चाहिए तो दी पड़ते अब ला हम कह छ चाउमीन ला ला नहीं ना हम चाउमीन तामीन बकरी खा लिया हम नहीं खा बकरियों के खिया दिया नहीं ना हमरा शॉर्टे चाहिला सते पर भिरल हो छोड़ देना लाज लगी गांव में हम केना जेबे हो कुछो लागुला हो छोड़ देना ला ना छोड़ दे तो ये ना अरे कर हम 200 रुपया ला ले लिए दई होता आप जे चोरी धंधा के ली मोबाइल तो साफ साफ पेंटो खोला के लो बाबू का बाबू सारा हम अपना गर्लफ्रेंड के चक्कर में मायरो के लिया नंगो भगली नहीं कोनो बात कतबो मार खेबे कतबो साथ ला जाओ लेकिन हम सच्चा प्यार नहीं छोड़बे करबे इस सार पोठिया एक गो टोला में रह के हमरा बहन के छेड़छाड़ कर खल्ला न उड़ा दे तो फिर के साले के हो बका सार के दू बिता न छोट कर देलिए तो फिर का भैया हां भैया कत्ता जाय छ न तू जैसे पोठिया के मारे सार के पहले जैसे तू ओकरा मार कथि क देल कसी अते तमसाल छो अपना अगना में जाके फ्रूटी के जिस कथि उ सार चाउमीन खियाते कथि बुझा छी ओकरा छोड़ देबी ओने दू टोकरी न उतार देली पोठिया के तो फेर कथि लाई हो भैया ओकरा कथि ले कुछो कहब पहले अपना घर के सुधारन कि दोसर के घर के सुधारब अपन घर कथि के खुशी से पूछ लिया तो कह हम न बोललिए हम न चिनी छी बोलू ओकरा हो छोड़ो न छोट मोट बात ला तू जब लड़ाई करेला मार करेला चलो घर भैया तू जो हम ओहन ना मर्द न छी कि कोई हमरा बहन के छेड़त हम हाथ पे हाथ धऽ के बैठल रहब बम बम छी हम पोठिया के दू टुकड़ी न काट देल तो फेर कथि लाई हो भैया एक टोला में रह के झगड़ा लड़ाई नहीं कर चलो घर चल हो भैया चलो ना तोरा कहै छु अभी छोड़ देना तो तोरे मारे लगबो हम कह दे छु पिट न लड़ो भैया नहीं जानो चलो जबरदस्ती कर छ चलो ना रुक ना किता हैं शर्ट की भेलिए उघारे कत गेल छलिए भौजी की कहू रास्ता में अभी छलिए ना तो एगो भिखारी अभी छलिए तो ओकरा देखलिए उघारे पुघारे तो हम अपन सत ओकरा द देलिए दान क देलिए बुझियो दान रे कोढ़ी बा तोरा बात पर हमरा विश्वास नहीं होइए बुझाई हमरा कि शर्ट बेच के तू दारू पी लेने छ नहीं भौजी सही बात कह हम दारू उरू नहीं पीछी छोड़ देली दारू पीनाई हम वही दिन ई तू कहिया से दारू छोड़ डाली तू एगो बात कहता दूर तोरी के खाली अहाँ के हमरा पर संख्या लगित रहे एक चोटी कह देली थी छोड़ देली तो छोड़ देली दारू नहीं हे अब देव नोट गिन के अब किन लेब शर्ट अपना ला त हइबे नहीं करे अब भिखारी के दान करे हो आ द देली तो की भ गेले आ द देबी 2000 रुपया तो की भ गेले ई अब लेब नहीं देव गन के लेब बहुत हम उगारे रहबे उगारे टोला में घूमबे अब एने घूमू न था भाई तो बातें न बुझे
अब कोई नजर गजर लगा दल के तब भन्ने लगा देत कोनो काम के तो छी नहीं तो भन्ने नजर लगा देता अहाँ के कोनो काम के नहीं छी हम कोनो काम के नहीं छी त ले भेल ले आइ दिन से कहब कुछ आइन दे लागी आइने देब हम अहाँ कथी आइने दै छी हम आइए अरे बाप रे बाप कुछो नहीं आइन दे छी हम अहाँ के वही दिन आई एक बोरा हम चाउर आइन देली अहाँ के खाई लागी पैसा देने रही तब नहीं आइन देली किन के तो हम कहा कहै छी पैसा नहीं देने रही आइए शर्ट तो आप दान कर ले ओए पन्नी के में आप कथी छी लैने आई पन्नी में चुआइमीन है हम अही के लागी लेने अइली ए पोठिया अहाँ तो बड़ ख्याल करे छियै हाँ शर्ट बेच के चाउमीन ले लिया नहीं एगो बात कहूँ तो भौजी अहाँ के बिना कले अहाँ के लागी हम मन पसंद के सामान आइन देलिए अहाँ 2000 रुपया हमरा नहीं देब आय अच्छा ठीक है तो कलैप के कहै छी नहीं तो माया लग जाए तो देब रुआब से बजब नहीं तो वो फुटी कौड़ी नहीं देब अहाँ के होते भौजी अहाँ जेने कहबै ने हम से नहीं करबै अहाँ से पैसा लेके तै पर हम एना बजी छी पैसा दऽ दू न तब तऽ अहाँ के हम एको रत्ती इज्जते नहीं करब चलो ना बस भैया कथी हम बैठू गे तू ले ले पकड़ के हमरा तो वो सार के हम जिंदा छोड़ दी हम जेल में जबी तो जबी लेकिन खून करके हम जबी साले भैया हर समस्या के समाधान लड़ाई झगड़ा केला से होई छै आज तोरा अंगना जता लड़ाई झगड़ा करेला कान कपार फूट जतिए कि तोरे फूट जतिए कहत लफड़ा में पड़ जता कि नहीं पड़ जता भैया लफड़ा तफड़ा से हम न डराई छी जब उस साला घर में आके जब हमरा छेड़छाड़ करत हमरा बहन के तो छोड़ देबी हम डराई वाला छी एहे बात जे तू पठिया के समझा बुझा के कही तो समझ जतिए ना बात समझे वाला है उस सार लेकिन घुसा की बात दुनू भाई बहन के बड़ मिलान है तो नहीं रहते मिलान एगो बात कहत जब भैया अंगना साथे पिता के गेलो तो भैया के रोके के चाहिए ना कि लड़ाई करे ले पठा देला ए भैया के रोक लिया उ चल गेले त हम कथि करे ओकरा पाछू पाछू हम दौड़ती है से ते चन के छी तू गे बिजली फ्रूटी के ना डटी बुझली हम जाने छी फ्रूटी ना होती कथु कहले उस सार पठिया ही लफुआ हम ओकरा बारे में सब जानी छी देखो भैया दोसर के कोनो चीज कहे से पहला अपना आदमी से पूछला कथी सही है कथी गलत है गे ए के तोरा कहे के मतलब कथि हो गए हम बोलू नहीं छलिए पोठिया के तो अगर जानी के चलावे केकरो अंगना कोई देखै छ भैया देख हमर बात सुन एना कहियो न होय के चाहिए घर में बुझली बहुत इज्जत प्रतिष्ठा है घर के कोनो लड़का तड़का घरे आवे के ना चाहिए वो हमरा लिए बाहर चल गेल वो तो टाइम पे चल सार हुलकी मार के रहलिए ऐसे तक हम पकड़ ले लिए अच्छा छोड़ ए बात सब कहते न बढ़ा ए बात सब के गुप्ते रख लेकिन याद रहे आय के बाद एहन कहियो न होय के चाहिए हमरा नहीं कह भैया ओकरा समझा ध छिछियाल घुरत रहे सबके घरे घरे ए उनटे हमरे समझा दे कि तोरा समझे तो है तू ओकरा दूसरी छै वो ओकरा दूसरी छै तोरा दुन्नु के कहै छी बुझले रहे के हो त निमन से रह घर में ओ भैया ई बात सब छोड़ आ कल चल हम कल चला दे छ तू नहा लिए फ्रेश भ जियो चलन भैया कल चला दे छ अच्छा चल चल आ कपड़ा ले लिए धोछिया ही नहीं तन भैया के आगू में बढ़िया बनेला चाहे से हम बड़ बढ़िया छी बड़ होशियार छी धोछिया के कथी करबी से वह बुझतै अरे सुन त कथी भेला तू एना कैले करे छी तोरा मन में कथी हो तू कथी करे चाहे छ हम तोरा कथी कलियो गे से तू एना बजी छ हमरा ल केली तू हमरा घर कथी करे गेल छली फ्रूटी ला फ्रूटी ला कौन फ्रूटी ला हम तोरा घरे नहीं गेल छलिस जे मन होइस से नहीं बात तू बुझली उनटे हमी जेहन से बाजे छिया एगो बात समझ ले हमरा बहन के पीछा केना छोड़ दई न तो बुरा हाल कर देब हम तोहर ये तू हमरा बदनाम कर चाहे छे एगो बात आरो सुन ले हम तोर बहन के पीछा नहीं करी छो आ जे मन अभी से बज लगी छे सीधे देखी पठिया एना झूठ नहीं बात बुझली हमर भैया खुद अपना आंख से देखल को तोरा चाउमीन ला के जाइत ए तोर भैया खुद आंख से कत देखल को हमरा चाउमीन ला के जाइत गे तोर भैया जे कही से तू करे लगी छे आ भैया के बात पतियाई लगित रहे छे हे ओते बजला से तू जीत नहीं जेबी बुझली तभी से तोर बहुते सुन लेलियो यो हम एगो बात तोरा समझा दे छु हमरा अंगना घर नहीं आवल कर आ हमर बहन के पीछा के नहीं तू छोड़ दई नहीं तो हमर भैया से देखतो ना तो तोरा जिंदे काट के दफना देतो ए तो तोरा घरे के जाय हां अरे नहीं जल्दी तो नहीं तो हमर भैया देख लगा तोरा मार जात
तोरा घरे भैया हमरा है तू मारे के लागी तोरा दियाद में जत्ते कोई नहीं सबके बेदिन लाठी लके मारे के लागी देखी छी केकरा कते पावर है हमरा देह में छूले है ऐसी पामर वाला बात नहीं कर बुझली पटिया आज हम भैया के नहीं रोकना रहती ना तो तोरा अंगना घुस का आ तोरा बीचे बीच माथा का फाड़ देना रहतियो ए तोर भैया कपार फाड़ते तो हम ये मूर्ति बन के देखबाई भैया तो हाफ सिलेंडर एको हाथ लगतो तो तई ठाम में बैठ जातो ऐसा लुच्चा वाला फंगा के समझा नहीं है बेकार तोरा समझना भैंसी के समझना बात बराबर है ये कहीं तोरा हमरा समझावे के लागी है हम जाय चली तो तूहे तोकले है ना बेसी अभी हमरा लग ज्ञान दिया लागी हमार बहिने है खराब न तो तोरा तो हम सीध कर देती एक छिट्टा में कोर फुट्टा चल बा